नवाज न्यूज़ में भली कार हुआ संजहा सैयद हल्ला से हेडलाइन सर। पेट्रोल महांगो करे पैसो घर नथा खणी वञूं। पहिरियों हदफ़ मुल्क के श्रीलंका जहिड़ो बणजण खां बचाइणो आहे। ॾुखियनि फ़ैसिलनि खां सवाइ को ऑप्शन न हो। पाकिस्तान हिन वक़्तु ॾुखिये तरीन दौर मां गुज़री रहियो आहे। IMF असां मां ख़ुशि न आहे। हुकूमत खे वधीक ॾुखिया फ़ैसिला करणा पवंदा। सरकारी मुलाज़िमनि जी कारकर्दगी जी बुनियाद ते उन्हनि जी पघारुनि में 15% वाध कई। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मिफ्ताह इस्माइल जी पोस्ट बजट प्रेस कॉन्फ्रेंस में चवणु आहे त 1100 अरब रुपया बिजली जी मद में सब्सिडी ॾिनी, यानी 16 रुपया फ़ी यूनिट बिजली ते सब्सिडी ॾेई रहिया आहियूं। गैस ऐं पावर सेक्टर जी सब्सिडी ख़त्म कई आहे। वफ़ाक़ी बजट में 459 अरब रुपया खसारे खे मुंहुं ॾियूं पिया। बिजली जी क़ीमतुनि जो तयन करण वारो निज़ाम ख़राब आहे। ट्रांसमिशन ऐं डिस्ट्रीब्यूशन में ख़राबियूं आहिनि। जेकॾहिं उन्हनि खे दुरुस्त न कयो वियो त मुल्क जो ॿेड़ो ॿुॾी वेंदो। मुल्की मईशत एतिरो बार बर्दाश्त नथी करे सघे। 25,000 दुकानदारनि खे टैक्स नेट में शामिल कंदासीं। दुकानदारनि ते मामूली टैक्स लागू करे रहिया आहियूं। जेके शयूं रहिजी वियूं आहिनि उहे बजट में शामिल कंदासीं। बजट में ईंदड़ 15 ॾींहनि में कुझु नंढियूं तब्दीलियूं थींदियूं। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मिफ्ताह इस्माइल चयो आहे त नथो लॻे त आलमी मार्केट में पेट्रोल जा अघ घटि थींदा। PDL जी टैक्स लॻंदी त महांगाई में वधीक इज़ाफ़ो थींदो। पेट्रोल महांगो थींदो त पैसा क़ौम ते ई ख़र्च कंदासीं। फ़ौज जी बजट बि लिखत में मौजूदु आहे। काशे न पिया लिकायूं। असांजी कोशिशि आहे त अमीर माण्हुनि जो हिसो मुल्क खे ॾुखियाईनि मां कढण में इस्तेमालु कजे। कंपनियुनि खे निजकारी ॾांहुं वठी वञणु वज़ीर आज़म जो अज़म आहे। निजकारी कमीशन तरफ़ां जिन कंपनियुनि खे रेडी फॉर सेल रखियो वियो उहो कमु मुकमल थींदो। शहबाज़ हुकूमत अवाम लाइ टाइम बम लॻाए छॾियो आहे। हिकु भेरो ॿीहर महांगाई जो तूफ़ान ईंदो। ईंदड़ महीने पेट्रोल 300 खां 310 रुपया लीटर ताईं पहुची वेंदो। जुलाई जे महीने में बिजली जी लोड शेडिंग में वधीक इज़ाफ़ो थींदो। बिजली अचे ई नथी, मथां वरी बिजली जी क़ीमत फ़ी यूनिट 39 खां 43 रुपयनि ताईं महांगी करे रहिया आहिनि। इकनॉमिक सर्वे पढ़ी वठो त ही कंहिंखे बेवकूफ़ बणाए रहिया आहिनि। नाणे वारे अॻूणे वज़ीर शौकत तरीन ऐं उमर अयूब जी प्रेस कॉन्फ्रेंस में चवणु आहे त हिन वक़्तु महांगाई 12.4% आहे, जेका अॻिते वधी 25 खां 30% ताईं पहुची वेंदी। लाहौर जी स्पेशल सेंट्रल कोर्ट मनी लॉन्ड्रिंग केस में वज़ीर आज़म शहबाज शरीफ, पंजाब जे वॾे वज़ीर हमज़ा शहबाज ऐं ॿियनि जवाबदारनि जी उबूरी ज़मानत में वधीक 7 ॾींहनि जी वाध करे छॾी। अदालत जो शहबाज शरीफ ऐं हमज़ा शहबाज खे 10 लख रुपयनि जा मुचलका जमा कराइण जो हुकम, शरीक जवाबदारनि खे 2 लख रुपयनि जा मुचलका जमा कराइण जो हुकम। पीपल्स पार्टी जो सेनेटर डॉक्टर सिकंदर मेंद्रो लाडाणो करे वियो। डॉक्टर सिकंदर मेंद्रो काफ़ी अरसे खां गुर्दे जी कैंसर में मुब्तला हो ऐं हू अमेरिका जे अस्पताल में इलाज हेठि हो। डॉक्टर सिकंदर मेंद्रो जो मण अंगारे ते पाकिस्तान पहुचायो वेंदो। डॉक्टर सिकंदर मेंद्रे जे लाडाणे ते वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, वफ़ी गवर्नर आगा सिराज दुरानी, वफ़ाक़ी वज़ीर शाज़िया मरीज़, सेनेटर निसार खोड़ो, सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख पारां ॾुख जो इज़हार।